घाटे पर तू है पहिन के साड़ी देले रले कीन के घाटे पर तू है पहिन के। जय जय मां जय छठी मां जय जय मां जय छठी मां। सुपर मोहिनी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। घाटे पर तू है पहिन के ओखरा के आट पकड़ी हो मोर बेट हो सजे में करी हो ना देर अर्घ के बहाने खोलम तोहरा से भेंट हो आ जाई हो इहां सबेर बस 10 मिनट रुका और गिन के खुशतनी पीन के हो जवन पियर साड़ी देले रही कीन के ओई हो घाटे पर तू है पहिन के साड़ी देले रले कीन के घाटे पर तू है पहिन के। ओ जवन पियर साड़ी देले रही कीन के लोग संगे कहीं जई हो जो न चल हो बानी हम इहां अकेल निर्मल योगेश सुना मिठू मारे साल हो होई ना कमनो झमेल कि मोबाइल में घाटे पोके सीन के फोटो लिहा दिन के हो जवन पियर साड़ी देले रही कीन के ओइहा घाटे पर तू है पहिन के साड़ी देले रले कीन के घाटे पर तू है पहिन के। ससुरा से आइल बने करे खातिर छठ हो खवन ड्रेस पहनी बोला झटपट हो जबन कहबो यार वो रखबो है पीन के चॉइस तो हर चीज के हो जवन पियर साड़ी देले रही कीन के ओइहा घाटे पर तू है पहिन के।